अगर आप भी चाहते हैं मनीष म्यूजिक भोजपुरी के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन के दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना न भूलें। मनीष वीडियो प्रेजेंट मोबाइल नंबर 9120081736। Recording by Manish Music Bhojpuri। बोध गया टेम्पू से घुमावेला ना, बोध गया टेम्पू से घुमावेला ना। के मई होटल में ठंडा पियावेला ना, के मई होटल में ठंडा पियावेला ना। के मई छोड़ा से छोड़ा मुकेशवा छोड़ाना, के मई पियर में फिल्म देखावेला ना, के मई पियर में फिल्म देखावेला ना। गंदा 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 फिल्म देखावेला ना, देखावेला ना। के मई कवन छोड़ा काना खिचलावेला ना, के मई कवन छोड़ा काना खिचलावेला ना। के मई छोड़ा से छोड़ा है भोलिया छोड़ा ना, के मई छोड़ा से छोड़ा है पिंटुआ छोड़ा ना। के मई गुडुआ छोड़ा काना खिचलावेला ना। Recording by Manish Music Bhojpuri। बतबतियावेला ना, के मई गंदा गंदा बतबतियावेला ना। बतियावेला ना, गंदा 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 बतबतियावेला ना। के मई साइकिल से ईटा माँ घुमाबहु ना, के मई साइकिल से ईटा माँ घुमाबहु ना। के मई कूला पिया बर्फ चूसाबहु ना, के मई कूला पिया बर्फ चूसाबहु ना। के मई छोड़ा से छोड़ा अरुणवा छोड़ा ना, के मई आनंद राजेश के पीछे बोला बहु ना, के मई आनंद राजेश के पीछे बोला बहु ना। के मई ओ करो से गाल निसवा बहु ना, के मई पिंटुआ छोड़ा कनखी चला बहु ना, के मई पिंटुआ छोड़ा कनखी चला। Recording by Manish Music Bhojpuri।